तो ये है हमारा नंबर। नहीं, नहीं, ऐसे करहूँ तब दिखही। हाँ, उल्टा हो जाही। ये उल्टा दिखथे का जी? अरे, अपन हिसाब से देख लो यार। ठीक है। दर्पण का जाके, दर्पण का जाके। दर्पण का जाके देख लो। मया दुलार बनाए रहना है, लाइक करना है, कमेंट करना है। और आप ला अगर रामायण लगाना है अपन बजट में, तो पहली आप ला घर में, मतलब, लइका होही तब तो रामायण लगाहू जी। तो देख लो भाई, पहली शादी वादी कर लो। हाँ, पहली टूरी खोजना है तब। चलो ताली बजाओ। एक, दो, तीन, चार। एक, दो, तीन, चार। एक, दो, तीन, चार। गिलगिली अप्पा, गोलम गप्पा, पहली सुमरौं गणपति बप्पा, दूसर गुरु के बानी सुमरौं, राम के सुने कहानी सुमरौं, दाई ददा के पौड़ी पर के, काय करो के दौड़ी धर के, खटई म जइसे आमा अमती, गाँव हे मोर जोशी लमती। रामायण तो एक बहाना है, हमें तो आईपीएल देखने आना है मिजाज के साथ। तोला देखा, तोला। हाँ। हाँ, संगवारी हो, राम राम। हाँ। मैं सियाराम मना परिवार। अब बोलो, अब बोल। सियाराम मानस परिवार। हाँ। ये आर्गन मास्टर, मैं संचालन महोदय से निवेदन करता हूँ, गर्मी को देखते हुए सब जन बर एक ठन पंखा ले देबो। हाँ। बैटरी वाला। संचालक, ये संचालक। हाँ। आपके बात का समर्थन करत हूँ मैं। तो संगवारी मन ल राम राम और जय जोहार संगवारी मन। आज अउ प्रभु के कृपा से मैं जात हूँ मानस यात्रा म। अउ आज के ब्लॉग घलो मानस यात्रा के रही। आज हे संगवारी हो 29 मई 2026, दिन शुक्रवार। अउ हम जाबो आज साल्हे टोला, गेंडा टोला म हमर सियाराम मानस परिवार, मुकासी चौक के हर्रा टोला के मानस मंडली के कार्यक्रम हे साल्हे टोला म। बने रहो मोर ब्लॉग म। ये हमर गांव के एक बढ़िया दृश्य हे, जेमा बरगद पेड़ आप ला दिखत हे, अउ बरगद पेड़ के नीचे म हावे वटकेश्वर महादेव। दर्शन करो। जय शंभू। सुते हस नहीं जी? सुत गे हूँ, मन मारे सुते हूँ। सोसन भर के सुते हूँ गा। तोर सुतेच के दिन हे भैया। ओए। मैं कहाँ ढंग के सुते हूँ? 8 बजे से 11 बजे तक मैं डोंगरगांव के रहा था। 8 बजे से 11 बजे तक, ओकर बाद आके फिर सुते हूँ। अभी 5 बजे उठा हूँ। हाँ। और वो दे नहा हूँ, तैयार हूँ। अब फिर जात हन सामान में पर। ताबड़तोड़। 40 साल में एक बार भी बीजेपी ने तमिलनाडु में सरकार नहीं बना पाया। इस बार भी सीट भी बीजेपी को नहीं मिला, जबकि तमिलनाडु में 90 प्रतिशत। चलो बताओ यार, फाइनल कौन जीतही? आईपीएल के फाइनल कौन जीतही देवांगन भैया, तोर हिसाब से बता देवांगन भैया। हाँ। देख, तीन टीम हवे, कौन कौन सी टीम है? गुजरात, राजस्थान। हाँ, गुजरात, नहीं, हाँ, गुजरात, राजस्थान और बेंगलोर। कौन जीतही? गुजरात। तोरन भैया, ते कथे? बेंगलोर। ते बता, ते बता, हे भैया। देखना जी, तोर हिसाब से बता। बनी नहीं लगे है। मैं आँखी मूंद के बता देता हूँ। बेंगलोर जीती। मोला नहीं लगा था। फाइनल जीती बेंगलोर, बेंगलोर। लगत नहीं बने लगा जी। तोर का राय है बता, तोर का राय है? सर, मोर राय केवल अतके है। हाँ। नया लोगों को मौका दिया जाए। नया लोगों को मौका दिया। जी, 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 सर। तो कौन जीतही बता न तैं? गुजरात, राजस्थान? गुजरात के पक्ष में है, सर। गुजरात जीतही। जी, जी, राजस्थान बहुत जीत चुके हैं। हाँ। चेन्नई में खैर बाहर हो गए हैं। हाँ। बेंगलोर भी नहीं जीतना चाहिए, काबर बेंगलोर एक बार जीत चुके हैं। ठीक। पता चल जाही, 31 के हवे का फाइनल है। हाँ। रामायण तो एक बहाना है, हमें तो आईपीएल देखने आना है मिजाज के साथ। तोला देखा, तोला। हाँ। भैया, तोला देखा। जोड़त सादर नेवता पठवत मैं पुनः कहत हूँ कि चार दिन के ये जिनगानी, चार दिन के ये जिनगानी, मजा उड़ा लेव कभू कभू, चारों तीर्थ धाम इहाँ हे, माथ नवा लेव कभू कभू। आप सबो झन ला सादर आमंत्रण हे, सादर नेवता हे, सादर सबो झन ला। ये आयोजन में आए बर, निषाद जी के परिवार में उपस्थित होए बर ससम्मान आमंत्रण, सबो झन ला न्योता। बोलिए सियावर रामचंद्र की जय। हाँ, संगवारी हो, राम राम। हाँ। मैं सियाराम मोना परिवार। अब बोलो, अब बोल। सियाराम मानस परिवार। हाँ। ये आर्गन मास्टर, मैं संचालन महोदय से निवेदन करता हूँ, गर्मी देखते हुए सब झन बर एक ठन पंखा ले देबो। हाँ। बैटरी वाला। संचालक, ये संचालक। आओ। हाँ। आपके बात ला समर्थन करत हूँ मैं। काबर अब एसी लेवा नहीं सको, पंखा लेवा सकते हो। तो आप ये निवेदन ला थोड़ा स्वीकार करो, आगे मैं संचालन में। दर दर वो थोड़ा। चल जी, जवाब दे जी। जो देवांगन बोलिस हे, ओकर बात ला मैं समर्थन करत हूँ। समर्थन नहीं करना तो घोषणा करना। मैं समर्थन करूँ तबे तो घोषणा करूँ। ओकर व्यवस्था हो जाही। नेक्स्ट कार्यक्रम में जो पंखा बोलत हे, ओला मैं दे दूँ। तरवा में बांध के रखना है ओला। ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो तोर का कहना है, पंखा आना चाहिए कि नहीं आना चाहिए? देवांगन भैया जो बात ला बोले हैं, बस उन्हें विचार करना है बस, और ज्यादा नहीं कहना चाहिए। ते कहाँ रहे? मंडली के ते अध्यक्ष टाइप के लगत हस गा। देख, हमर कपड़ा अलग हे, दे, दे। तोर कपड़ा अलग हे, देख। अध्यक्ष। बुलाए बर गे। छत्तक शाह। टूरा हरे, टूरी हरे। बाबू हरे, बाबू। गूगल में निकालो का चैटजीपीटी में। आज मैं चढ़ाबो ना। आज स्पेशल मिस स्पेशल वाला है। जे चढ़ोतरी चढ़ावत जही, रसीद काट के देत जाबो। आज एकर प्रोप्राइटर हूँ मैं, यादव होटल। बंसीराम यादव। हाँ जी। जान रहे? चिन्हता हूँ मैं उसको। अपन जमाना के मानस मंच के फेमस है। मतलब एरिया कहाँ रे चंदन भैया, कहाँ रे? किशोर शुक्ला। ये है सर। बने दिखाओ ना, मेरे को नहीं दिख रहा है। जो दिखाओ ना इसमें, कैमरा में अभी आही ना, कैमरा में दिखाओ ना। चढ़ावा। ते मन ला रसीद काट के देत जाबो। यादव होटल। आप आइए, आप भी है इसलिए 5 रुपये का चाय यादव होटल से पी के जाइए। भैया, रोहित भैया, कोई प्यार में बिछड़े वाले बजाना एकदम। ये वाला। तुरंत रोना आना चाहिए मोला। हाँ, रोहित भैया, कोनो नहीं समझे वाला। हाँ, चल बजा। एक आवाज बढ़ा। दादा, दादी और माता पिता, बड़े पापा। कौन है? दादी? पार्वती। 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 शंकर पार्वती। यह विष्णु पार्वती है। डाउनलोड करो। चैनल खोलना जी। गद्दारी करथस यार। जो लड़का है, लड़का होय तेकर लव। पूछ लो। चलो ताली बजाओ। एक, दो, तीन, चार। एक, दो, तीन, चार। एक, दो, तीन, चार। गिली गिली अप्पा गोलम गप्पा, पहली सुमरो गणपति बप्पा, दूसर गुरु के बानी सुमरो, राम के सुने कहानी सुमरो, दाई ददा के पौड़ी पर के, गाय गरू के दौड़ी धर के, खटई म जइसे आमा अमती, गाँव हे मोर जोशी लमती, जोशी बइगा बड़ परतापी, जेकर आगू बइरी कांपी, बइरी दुश्मन भागे भागे, किस्मत सबके जागे जागे। त नइ हे धुरिया, हमर तहसील छुरिया। बोलूंगा, हमर तहसील छुरिया। छुरिया। अरे नइ हे धुरिया, तहसील छुरिया, नांदगांव हे मोर चिन्हारी, छत्तीसगढ़ हे मोर महतारी, छत्तीसगढ़ मा मैं दिल वाला, मुही ल कहिथे नटखट ग्वाला, सदा मोर जिहवा राम हे, दाई के मोरे तुलसी नाम हे, परोपकार मा सेवा संत हे, गुरु मोर जी जामवंत। त मेछा टोपी पटका वाले, देखत हो सब झटका वाले, दाई दीदी महतारी सुन लो, छोटे बड़े संगवारी सुन लो, छत्तीसगढ़ी मीठ बोली, सुग्घर जेमा हंसी ठिठोली, जाना इहाँ ले तोला मोला, मंडली हमरे हर्रा टोला, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, दिखे म भले करिया करिया, छत्तीसगढ़ हे दान कटोरा, तीज तिहार म तीजा पोरा, छत्तीसगढ़ के हरियर माटी, आमा टोला में हावय साथी, ये माटी के मान रखव जी, अंतस में सम्मान रखव जी, अतकेच हमर गुहार हे। अब आप सबो झन ला हमर डहर ले सादर जय जोहार हे। सादर जय जोहार हे। सादर जय जोहार हे। सब झन ला जोहार, राम सीताराम। आवन। तोर खाता बंद हो जातिस या खाता म नइ जुड़े, तुमन जुड़ गए, मने बार बार का एकर सेती, ताकि आपके जुड़ाव अनवरत बने रहे, आपके जुड़ाव मजबूती से बने रहे, आपके जुड़ाव, आप ला लाभ आपे ल मिले, दूसरा मत मिले। भगवान तक घलो केवाईसी, आज देखते दुनिया में सब चीज केवाईसी होत हे, कहाँ केवाईसी नहीं होत हे? अच्छा, मोर संग गोठियाए लगो, कहाँ कहाँ केवाईसी नहीं होत भला? ले भला, जेती जाबे तेती केवाईसी। दुनिया के सबो काम मोबाइल ला धर के वीआईपी होवत हे, सबो जगह आजकल केवाईसी होवत हे। कहाँ कहाँ? पंचायत में जाबे ते केवाईसी करा, पंचायत में जाबे ते, बोले लगो तब तुमन ला समझ में आही। पंचायत में जाबे ते केवाईसी करा, बैंक में जाबे ते केवाईसी करा, सीएससी सेंटर जाबे ते केवाईसी करा, अउ तहसील ऑफिस जाबे ते केवाईसी करा। हाँ, वो आजकल खेती खार के पर्चा पट्टा निकालबे ते, B1 के नकल निकालबे ते केवाईसी करा, धान के टोकन निकालबे ते केवाईसी करा, धान ला बेचे ल जाबे ते केवाईसी करा, अरे वहाँ चाउर ला झोंकाय ल जाबे ते केवाईसी करा। अरे यहाँ तक कि आजकल तो अभी अभी तोर गैस ला भरवाबे ते केवाईसी करा, अउ तोर गैस ला निकालबे ते केवाईसी करा। ऐसे लगत, मतलब, सब, मोला तो ऐसे लगथे भविष्य में इतना केवाईसी होथे, इतना केवाईसी होथे, आगू डहर ऐसे घलोक झन कहे कि आर्गन वाले, हाँ, अगर कहूँ तोर हाथ या तोर पैंट कहूँ ढीला, पहली केवाईसी करा। हाँ, तोर कपड़ा कहूँ ढीला हे त केवाईसी करा। दाई तोर भात कहूँ गिल्ला हे त केवाईसी करा। हाँ, हाँ, ऐसे घलोक तोर साग के फोरन जरत होही ते, बोलन का, तोर साग के फोरन जरत होही ते केवाईसी करा। अउ कहाँ हे हमर बंसी यादव जी, तोर मुनगा नइ फरत होही ते केवाईसी करा। अउ चूल्हा जादा गुंगवात होही ते केवाईसी करा। बोलो, चूल्हा जादा गुंगवात होही ते केवाईसी करा। अउ मुरई जादा ममहात होही ते, मने दुनिया के सबो काम केवाईसी होथे। त इसने एक बार भगवान तक जुड़े बर घलो सब जन केवाईसी कर लो भाई। सबके केवाईसी भगवान के साथ जुड़े रहना चाहिए, भजन होते रहना चाहिए। चलो एक बढ़िया भजन आप सबके बीच में। अब हाँ, केवाईसी करते रहना है। और कैसन केवट जी के मिलना आज राम जी के साथ होना है। आज तो केवट जी के दर्शन पाने वाला है राम जी। तो गोसाई जी ये दूसरा अयोध्या कांड में लिखथे कि मांगी नाव न केवट आना, कहीं तुम्हारे मरम मैं जाना, चरण कमल रज कहूँ सब तोहे, मानुष करनी मोहि कुछ नहीं। मांगी नाव न केवट आना, कहीं तुम्हारे मरम मैं जाना, चरण कमल रज कहूँ सब तोहे, मानुष करनी मोहि कुछ नहीं। भगवान राम ला सुमंत जी ह वनवास यात्रा में लेगे हे। पहली ओला गुहा निषाद राज जी मिलिस, ओकर बाद केवट जी के तीर में गंगा पार जाना हे। तो देखो, हमन कोन धरही राम के कोन धर ले, कोन। विष्णु के सुपुत्र श्रीमान लव निषाद और श्रीमती कौशल्या निषाद के गोदी में द्वितीय पुत्र रत्न के प्राप्ति होए हे। सौभाग्य छट्ठी के बेला में हमला आज मानस गान पढ़े के और आपके साथ ये मानस भजन में जुड़ के हमरो जीवन ला हमला पुण्य करे के मौका मिले, हमला भजन गाए के मौका देव और साथ में लइका सन बढ़िया आज मिले के मौका देव, हमर सौभाग्य भाई। पहली जहाँ भी छट्ठी होय ना, पहली जमाना में, त रामायण गवैया मन गुड्डू मन के, गुड्डी मन के नाम धरे कथे गा। अब परंपरा बदल गे, छट्ठी गाए जाथन ना, लइका मन हा बाढ़ जाए रथे, हमन छट्ठी कम बर्थडे में ज्यादा जाथन। मन 1 साल के हो जाए रथे, 6 महीना, 1 साल, तब तक नाम धराए जाए रथे। तो हमर मंडली ला पहली बार अवसर मिले हे ये 3 साल में कि कोई लइका के नाम धरे। एक बार जोरदार ताली बजाबो, हमर सौभाग्य भाई, हमर सौभाग्य। अउ छह अक्षर से नाम मिले हे, नाम तो छह अक्षर से नाम रखना हे और सब झन के सहमति से एक बढ़िया नाम आथे, बढ़िया सब झन बताहू जी। आज से वो लइका के नाम छविराज के रूप में जाने जाही। छविराज, छवि मतलब होथे जेकर छवि, यानी जेकर, है ना, छइया, जेकर प्रदर्शन, जेकर परछाई। है ना, परछाई, या जेकर गुण ये दुनिया में राज करने लायक हो, जेकर गुण ये दुनिया में बढ़िया सबके दिल तक पहुंची, सबके हृदय तक पहुंची, अइसन राज, अइसन बाबू छविराज के रूप में आपके ये बाबू ला आज के बाद में ये गांव में जाने जाही। बोले सीताराम भगवान की जय। अउ एक गलती जो हमर पहली के सियान महतारी मन करे, जब भी नाम रखे के बाद जब हमन जन्म प्रमाण पत्र नहीं बनाथन, अब्बड़ का गलती कर देथन। अब कोनो भी महतारी मन लइका मन के नाम एक बराबर लिखत जाहू। पुराना जतिक गलती कारण आज बार बार सुधरई होत जी, वो वाला आधार सेंटर जा, सीएचसी सेंटर जा, बड़ होत ना। तो एक लाइन में जैसे है ना, छविराज के बाद जो अगर कहीं लिखना है निषाद तो अभी से लिखना चालू कर दो, बाद में मत लगे, या नहीं लिखना है छविराज नाम ऐसे। तो यहू बात ला, ये आधुनिक समय की बात है, ध्यान रखू। अभी मैं भुक्तभोगी हूँ, बड़ झन के नाम सुधारे काटे के बूता चलत हे। ते भाव मैं बस निवेदन करत हूँ, बोलो सीताराम भगवान की जय। तो संगवारी मन, फाइनली आज के रामायण संपन्न होइस हे। अउ फटे मतलब ना, मतलब कहत टाइप के हे करिसे, नाचे हे। तो आज के जिन आज रहिस सेमीफाइनल रहिस हे, कोन जीतिस बोस, कोन जीतिस हे? गुजरात। गुजरात जीतिस हे। अब हम 104 रन के पारी खेल दिस। हाँ, ए देबू, ते बता, फाइनल कोन जीतही ते बता। फाइनल कोन जीतही? आरसीबी या गुजरात? आरसीबी। आरसीबी। ते बता चंदन भैया, फाइनल कोन जीतही? हाँ? गुजरात। अच्छा हो गया मोदी निके। ये देख, क्रिकेट लवर। ये तो आरसीबी वाले, ये बोल दे, ये बोल दे कि आरसीबी जीतही, आरसीबी जीतही, आरसीबी गुजरात ला धोही कहना है। त ठीक है, मया दुलार बनाए रहो संगवारी हो, लाइक करना है, कमेंट करना है। सुन ना, वो संचालक। अच्छा, अच्छा, अच्छा। संचालक। अंजोर में आना। संचालक। अंजोर में आओ ना जी। संचालक आइए। पंखा लोग के। वीडियो देखे, शॉर्ट वीडियो। हाँ, हाँ। पंखा लोग के। तो ये है हमारा नंबर। नहीं, नहीं, ऐसे करहूँ तब दिखे। उल्टा हो जाए। ये उल्टा दिखथे का जी? अरे, अपन हिसाब से देख लो यार। ठीक है। दर्पण कर जाके, दर्पण कर जाके। दर्पण कर जाके देख लो। मया दुलार बनाए रहना है, लाइक करना है, कमेंट करना है। और आप ला अगर रामायण लगाना है अपन बजट में, तो पहली आप ला घर में, मतलब, लइका होही तब तो रामायण लगाहू जी। तो देख लो भाई, पहली शादी वादी कर लो। हाँ, पहली टूरी खोजना है, तब रामायण लगाना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।